चार चार झन लइका के राहत ले आज राजा दशरथ के लाश ल टरइया काबर नी होइस? कुछ होइस तब तो रामचरित मानस बने। अब बहुत कुछ होइस तब रामचरित मानस बने। चार घाट में रामायण होथे दई हो। अभी एक रामायण पढ़े जाबे, डायरेक्ट बोल देथे कान में आके, "पारस भैया, कथा मत कबे भैया, कथा मत कबे, त गाना गाबे, हमन नाचबो।" मतलब अभी के रामायण ह इसने होथे, कान में आके कथे कि भैया कथा ज्यादा मत लिखबे, गाना गाबे फुल, 2 घंटा ल गाना गाबे, हमन 2 घंटा ल नाचबो। भाई जिंदगी के जीवन में भी नाचते तो आत हो जी, कोन से मार बढ़िया हे, कोनो बढ़िया आवे अभी के मनसे? सब नाचत हे, एती ओती, एती ओती, कितना नाचोगे? जब तक जीवन में कथा नहीं होही, तब तक व्यथा दूर हो ही नहीं सके। और ऐसा कोई काम है जो बिना कथा के होत होही? बता, तुहिच मन बता। सत्संग ला काबर पसंद करथो? कोनो जगह रामायण मेला में जाए के कारण ये रथे, देरानी जेठानी पर के चारी चुगरी ल गोठिया के मौका मिलथे तब बैठो, अइसने कान बैठार दे त कदापि नहीं बैठो, गोर लमा के बैठना है, ओकर बात ला सुन के हमन 12 घंटा ल काट डारथन। ये कथा है, चाहे आप चारी करो, चाहे अच्छाई करो, वो कथा है। दू झन समधी महाराज बैठी, अपन बेटी के बिहाव करबे तब भी कथा कबे, ओ पार ओकर समधी बैठी, ए पार अपन बैठी, अउ दूनों झन गोठियाही, एक झन रामनवमी में कही, एक झन फागुन में कही, दूनों झन कथा कही, तब जाके एक ठन लगन तैयार होथे। मैं अक्तिंग सकबो कस लागथे कि, हाँ। डॉक्टर कर जाबे त कथा कबे, हाँ, 6 महीना होगे डॉक्टर साहब को यहाँ पीरा म मरत हों, वो डॉक्टर कर गे, वो बैगा कर गे, वो गोली खाए, वो खाए, दुनिया भर के कथा कबे, तब जाके वो दवाई तैयार करे। जिंदगी के ऐसा कोई बात नहीं होगा जो बिना कथा के होइस हे। रामायण में बलइस तब भी विनोद भैया कथा किहिस, कतका कन लेबे पैसा भैया बता। सरपंच सन बात करवइस, अपन बात करिस, दुनिया भर के कथा कहेन, तब जाके लटपट में जुड़िस, तब एदे तुंहर गांव आए। मतलब ऐसा कोई काम नहीं हो जो कथा बिना होत होही, लेकिन लोगन ला अइसे रथे, कथा मत कबे, अउ जे कथा नहीं सुने, उही ह व्यथा म दूर, मतलब, हाँ, ओकर व्यथा दूरीच नहीं हो सके, उही संकट में है। आज यदि हमन ज्यादा नहीं सुनत हन, अउ काम ला करत हन, ती पाय के दुनिया भर के उपद्रव में भोगत हन। ये कथा के कारण। अगर जानथेन तो कोरोना नहीं आतिस। हम जाने के प्रयास नहीं करन, ओला पहचानथेन तो कोरोना हमर कर नहीं आतिस। भैया किहिस ना, बड़े बड़े मंडली वास्तव में भगवान कसम 3 साल होगे दई हो, हमला कोनो नहीं पूछत रहिस। अभी अभी पूछे ल धरत हे। बड़े बड़े मंडली मन आलू गोंदली बेचत रहिस, अइसन नौबत में लान के खड़ा करे रहिस। त कारण किसका है? हम ही लोग का है बस। हम सुनना पसंद नहीं करते हैं। रामायण के थोड़ा सा बात हो, ओला त मैं जानत हों का रावण ला मारे ल जाही, वो 14 बरस के बना। मतलब थोड़े से बात के लिए हम जानत हन, ओकरे सेती जान के अनजान बनना। रामचरित मानस में चार घाट में रामायण होथे दई। चार घाट में रामायण होथे, भक्ति के घाट, ज्ञान के घाट, कर्म के घाट। तीन घाट ला बताए। तो भक्ति, ज्ञान और कर्म के घाट दुनिया में देखी तो कलयुग में एकर कोई महत्व नहीं होइस। कलयुग में इसका कोई महत्व नहीं है। हमर में अतका भक्ति नहीं कि भगवान की पूजा पाठ कर सकन, हमर अतका सुंदर ज्ञान नहीं है कि रामचरित मानस ला पढ़ सकन, अउ हमर कर्म भी अतका सुंदर नहीं कि भगवान के हमन दर्शन कर सकन। तो संत के कहना होइस, ये घाट के जब महत्व नहीं तो एक घाट और तैयार करना चाहिए। अउ वो कोन घाट तैयार करिस? बाबा गोस्वामी तुलसीदास। कौन से घाट? शरणागत घाट। कौन से घाट? शरणागत घाट। ये घाट में आए ले मुक्ति मिलथे कथे दई हो, बताओ। ये घाट में आए ले, ओती ल सोझ आइस, ए पार घर चल दे, एती ल सोझ आइस, ए पार घर चल दे। ये पंडाल के छइहां भर पड़ना चाहिए, वो घाट में मुक्ति मिलना अनिवार्य है। वो घाट के नाम है शरणागत घाट। कलयुग केवल नाम आधारा, सुमर सुमर नर उतरहि पारा। ये घाट के महत्व ल बताए के कोशिश करों आप सब ला। राम नाम में अतका ताकत है दई हो, करोड़ों पाप कटथे कथे, त हमन पाप करत होबन। कोन कोन करथो पाप? अभी करत हो सब झन, आधा झन बइठे तो मन पाप करत हो, हमू मन पाप करत हन। 4 ह बज गे, बिना नहाए खोरे रामायण में बइठे हन, धिक्कार हे हमू मन ला। हैं? काली के निकले हन का हमन का? काली के निकले हन अउ खा पी के मस्त रहे हन। ओकर बाद बिहना 4 बज गे, बिना मुंह कान धोए हुए हाथे हमन रामायण में बइठ गेन, भारी पढ़इया हन। एक कन नहा ले रहितेन त का हो जा रहितिस? पहिली पाप नहीं होगे का? तो उसने किसान भी पाप करथे। अगर गिनत जाबे तो मनुष्य से अतका पाप होथे, वाणी से होथे, गंदा गंदा बोल डारथे, ये कान से होथे, गंदा गंदा बात ला सुनथे, ये आँखी से होथे, गंदा गंदा चीज ला देखथे, हाँ? ये हाथ से होथे, कोनो रटारट मार घलुक देथे, ये पाँव से होथे, अइसे कहानी हो, सब जगह पाप होथे। किसान से कतका कन पाप होथे? ओकर धान में भूरा माहुर लगे हे या तना छेदा लगे हे, दवाई ल छींटथे, त तना छेदा ल जाना चाहिए, बाकी जीव जंतु के तो कोई दोष नहीं ना। त दवई छींचथे त उहाँ के सबो मछरी मर जाथे। ढोड़िया रिहिस ते मन सिरा गे, घोंघी केकरा रिहिस ते मन सिरा गे। तब अतका पाप ल मान लो जाए, गिना जाए तो एक मनुष्य से कतका पाप होथे। ओकर सेती किहिस, अगर मान लो जाए मैं कलयुग के मानव में मृत्यु लोक में बात ला रखों, उससे अच्छा एक ही है, वो है राम के नाम, जिसे एक बार राम के लिए कोटि कोटि अनंत तक पाप कटे के कारण है वो राम। तो आज हमन जतका भी अगर साल भर ले कहीं चीज दुर्गा हमर से होत होही, वो आज हमर ऊपर पुण्य होथे त कारण होथे राम नाम। तो राम नाम के सहारा में ये घाट के तैयारी होय हे। एला कथे शरणागत घाट। 77 साल के उमर में बाबा गोस्वामी तुलसीदास रामायण ला लिखिस, चौथेपन में दई। 77 साल के उमर में, और 2 साल 8 महीना 26 दिन में रामायण ला लिखिस कथे। अब बताओ, अब एला मोला 1.5 घंटा में आप सबके बीच में पूरा करना है, है ना? अब रामचरित मानस में अगर मैं चर्चा करे के प्रयास करूं, 77 साल काला कथे वो? चौथेपन ल किहिस, चौथेपन हो जाथे। अब के मन चौथेपन जियेच नहीं, लइका मन त काला जानही कि 77 साल के मतलब का है। अभी अगर लइका ल कबे चौथेपन, चार पान तक जीबे कबे त नहीं जाने, चार पन के महत्व नहीं समझे। काबर? अभी के हमर जो जिंदगी, अभी जो जनरेशन में हमन जियत हन, 15 साल में तो झन पूछोगे, अधिया गे ओकर किडनी ह। मतलब अभी जो हमर जनरेशन है, 15 साल ले खात पीना शुरू कर दे, वो बिस्टल, फ्लेक, दारू मन महुआ, त दू ठन किडनी दे हे। 15 साल तक एक ठन अउ किडनी, 30 साल में, मतलब 30-40 ले कंप्लीट हो जात हन। कारण हमला चौथेपन के महत्व मालूम नहीं। अब पहले अगर सोचा जाए तो मनुष्य के जीवन ला अगर तारना करन तो मानस में लेके चलन कि वास्तविक बात का है। तो यहाँ पर बाबा गोस्वामी तुलसीदास सबरी के जो कथा है तेला आप सबके बीच में राखे के प्रयास करूं। और सबरी कौन है? संसार से बड़ी है वो सबरी है। अगर कथा लेके जाओ तो सबरी के अलग से रूप से चर्चा होथे, और चर्चा में अगर ये सामने में रखे के प्रयास करो तो सबरी के घर में भगवान राम आए हे दई हो, और राम आए हे तो सबरी कैसे भक्ति भाव करत हे। दू झन माईलोगिन रहे वो, एक झन माईलोगिन समोसा ले, वो समोसा के भीतरीच के आलू आलू खाए, बहिर के खोलटोली ल फेंक दे। जब वो समोसा लेथे, समोसा के भीतरीच के आलू आलू ल खाए, बहिर के खोलटोली ल फेंक दे, त दूसरा माईलोगिन ओला प्रश्न करिस, "कैसे या समोसा लेथस ते बने करथस दई, फेर भीतरीच के आलू आलू ल खाथस, बहिर के खोलटोली ल फेंक देथस?" त माईलोगिन का जवाब दिस जानथस? "मोला डॉक्टर मना करे बहिर के सामान को नहीं खाना," कथे। त तोला उसने मना करे, जतका गुदा ल खा के फोकला ल फेंकबे। एमे एको झन हाथ उठा के बता दो, "नहीं भैया, मैं गुदा ल नहीं खाऊं, फोकला ल खाऊं।" कि कोनो केरा वाला करा जाके कबे, "ये केरा वाला, जतका गुदा ल राख ले भैया, फोकला ल मोला 10 रुपया दर्जन में दे," कबे दे दिही? वो केरा वाला का कही जानथस? "अच्छा लेवाल हस, लेबे तेला झन ले, ये फोकला है तब जाके मोर गुदा के इज्जत है, ये फोकला रही त मोर गुदा कभू दिन ले बेचा जाही, ये तन है तब जाके ये जीव है, और ये जीव के कल्याण के नाम से ही रामचरित मानस होत है भाई।" हाँ, ये जीव के कल्याण। तो मानस के चर्चा में तो के नाम चर्चा करन कि परमात्मा है तौन कहाँ गए है? सबरी की कुटिया में, और भगवान कैसे दर्शन पाए? सबरी के का भाव है? एती ध्यान दो ना वो, मोला देखो ना वो, बहुत फेयर एंड लवली लगा के बैठे हो। नहीं, अतका रात में बैठे हो, अतकी ठन है।